तो संगवारी हो, हमर साथ में हे जो सर हे, ओखर बारे में हमन ह जानबो कि का कुछ कहना चाहत हे। और सबसे पहली सर के हमन स्वागत करथन और ओखर परिचय जानना चाहबो। सर, आप मन के स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, अपन परिचय देते हैं हमन ला। मैं संतोष सिंह चौहान, जी। ग्राम पोस्ट ऑफिस डमरू जी। का निवासी हूँ। जी। सर, जैसे कि हमन अभी देखेन पेपर म कटिंग आए हवय, यहाँ पुरातत्व विभाग के कुछ ऐसे काम चलत हवय, जेन ह बहुत 11वीं शताब्दी के जो कुछ अवशेष मिले हे, ओखर सहेजे के प्रयास करत हे छत्तीसगढ़ सरकार ह। तो का कुछ कहना, कैसे खुशी हे? छत्तीसगढ़ सरकार द्वारा यहाँ पुरातत्व विभाग से लगभग जी। साल 2 साल तक के यहाँ खनन का कार्य किए गए हे। जी। और महामाया, जो डमरू का महामाया है, जी। जो शंकर जी के रूप में स्थापित है, जी। और यहाँ शंकर, पार्वती एवं गणेश जी का जी। जो एक साथ मूर्ति है और लगा हुआ महामाया मंदिर है, जी। मंदिर से लगा हुआ गढ़ है, जो पुरातत्व विभाग द्वारा जी। लगभग 2-2.5 साल तक के खनन के कार्य करिस हवय। जी। और ओकर बाद में खनन के दौरान बहुत सारा सामान मिले हे, जी। जो लगभग 500 वर्ष पुराना का सामान है, जी। जेमे हाथी का दांत और चबूतरा मिले हुए हे, जी। और बहुत सारा बर्तन भी मिले हुए हे। जी। और यहाँ दर्शन के लिए जो भी व्यक्ति आथे डमरू में, जी। जो गांव में दर्शन के लिए तृप्त होकर के धन्य है डमरू गांव करके बोल के जाथे। जी। यहाँ के मंदिर में छत्तीसगढ़ राज्य के अलावा अन्य राज्य से आदमी दर्शन के लिए, महिला एवं पुरुष, सब लोग, सब मन आथे, आ करके पूरा दर्शन कर लेथे। जी। और दर्शन करके जगह जगह इस गांव के नाम ला उजागर करत हे। जी। हमर छत्तीसगढ़ शासन सरकार द्वारा, जी। यहाँ पुरातत्व विभाग द्वारा, जी। है ना, छत्तीसगढ़ शासन के पुरातत्व विभाग द्वारा, जी। कुछ ही दिन बाद में, जी। यहाँ गार्डन के रूप में, सौंदर्यीकरण के रूप में उस गढ़ है जहाँ, जी, जी। जो छत्तीसगढ़ में जैसे बोले जाथे कि छत्तीसगढ़ होथे, जी, उसी जी। प्रकार एक ये भी गढ़ है छत्तीसगढ़ जी, जी। का डमरू गांव में गढ़ है, जी। जो बहुत ही दर्शनीय स्थान भी है यहाँ। ओला सहेजे के काम ओला सहेजे के काम किए जाथे, जी, जी। है ना। और गांव वाले का भी बहुत सहयोगी रहथे एमा। जी। ग्राम पंचायत, गांव वासी के सबके सहयोग रहिथे यहाँ। जी। सर, हमन जानना चाहबो कि ये कौन जगह स्थित है? कई झन मन, दर्शक मन जेन देखत होही, डमरू गांव आखिर है कहाँ, ऐसे कहत हे, तो ओखर आसपास के इलाका और कहाँ से कतना नजदीक पड़थे, ओखर बारे में थोड़ा बताते हो आप। देखिए, ये बलौदा बाजार से एवं लवन से जी। 15 किलोमीटर दूर में स्थित है ग्राम डमरू, जी। जो यहाँ का महामाया मंदिर जी। बहुत ही प्रसिद्ध है। जैसे लवन में महामाया मंदिर प्रसिद्ध है, जी। वैसी मल्हार का डिंडेश्वरी देवी प्रसिद्ध है। जी। उसी प्रकार डमरू का भी जी। महामाया मंदिर प्रसिद्ध है। जी। यहाँ लगभग मल्हार से भी यहाँ की दूरी जी। 20 किलोमीटर है। जी। और यहाँ मंदिर के दीवार में जो पत्थर से मूर्ति है, जो बना हुआ है, जो लगभग 500 साल पुरानी जो पत्थर का गढ़ा हुआ, जो पत्थर का बना हुआ है, जी। उसको अगर देखना चाहें तो भाई बहन नहीं देख सकते। जी। इस प्रकार से मंदिर में जो पुराने लोग हैं, जो बनाए हुए हैं, भोरमदेव, जो भोरमदेव है, जी। और भोरमदेव में जिस प्रकार से बना हुआ है, मंदिर का निर्माण जो किया गया है, जी। वैसी प्रकार के ग्राम डमरू के मंदिर में भी जो दीवाल में बनाए गए हैं, जी। वो उसी प्रकार के। हाँ, महामाया बीच में स्थापित है। महामाया अर्थ महाकाल यानी शंकर भोले, महामाया यानी पार्वती माता, और उसमें साथ में गणेश भगवान जी विराजमान हैं। जैसे अभी कतको दर्शक मन जेन मन हा ये वीडियो ल देखत हे, देखे के बाद में ओमन आना चाही, दर्शन करना चाही, या फिर कोई भाई यूट्यूबर मन हे या फिर अउ कोई मन हे जेन मन आना चाही, तो अभी का ओमन ला उपलब्ध हो सकत हे वहाँ पे जाए आए बर? कुछ एकर बारे में जानकारी? देखिए कि डमरू गांव जी। से आने, बलौदा बाजार से आने के लिए मात्र 15 किलोमीटर रोड भी है। हाँ, मैं ये रोकना चाहता हूँ सर, मैं ये कहत हूँ कि वहाँ जहाँ पे मंदिर है और जो पुरातात्विक विभाग के जो खुदाई से जो मिले है, तो वो सारा चीज ला कवर कर सकथे, देख सकथे का, ऐसे कुछ अलाउ है अभी? वो जो तत्व विभाग द्वारा जो सामग्री प्राप्त होए है, जी। वो शासन द्वारा उसको, ओला एक जगह सीधा संग्रहित करके, जी। झिल्ली में पैक करके, कपड़ा में बांध करके, जी। महामाया मंदिर के पीछे जे एक रूम है, जी। वो रूम में, कमरा में, जी। उस ताला वगैरह लगा करके शासन द्वारा उसको ताला लगा करके उसको रखे हुए हैं, अभी किसी को नहीं दिखा पा रहे हैं उसको। जी। मतलब एक समय आए के बाद में जब ओला ओपन करे जाही, फिर बराबर सब बर, पब्लिक बर खोल दे जाही एक समय। हाँ, एक समय ऐसे आही जेकर लिए अलग से रूम बना करके ओला दर्शन के लिए, जी। दर्शनार्थी लोगों के लिए दर्शन के लिए ओला व्यवस्थित ढंग से रखही, ताकि सभी लोग दर्शन कर सके। हाँ। चूँकि छत्तीसगढ़ सरकार की तरफ से चार ऐसे जगह है जेन ला सहेजे के प्रयास करे है और पेपर कटिंग भी है, जैसे कि आप मन देख सकत हो, पेपर कटिंग मैं लगा दे हूँ। सर से हमन जानना चाहबो, सर, एक हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म है, जेकर शूटिंग हो चुके है और वो फिल्म बहुत जल्दी अवैया है, ओमा अपन कलाकारी घलो दिखाए है सर ह। तो सर, का कहना है वो फिल्म के बारे में? कौन से ऐसे फिल्म है, बताओ। वो फिल्म के नाम है छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ी फिल्म वो जो बनाए गए हैं, सहयोग भी है उसमें। जी। और उसमें विशेष फिल्म का नाम है, जी। तई मोर सोना। जी। और एकर शूटिंग बलौदा बाजार एवं ग्राम डमरू से होए है। जी। और एवं विशेष ई संजय साहू ही ओमे हीरो के किरदार निभाए गे हे। जी। और ओमा मैं हा लड़की के पिता के रोल में हव। जी। और बहुत ही अच्छा फिल्म में एला सबे झन देखू। जी। और जो ये है, कहने का मतलब, जो फिल्म शूटिंग है, जी। शूटिंग करने वाले लोग भी बहुत तन मन धन से बढ़िया बढ़िया शूटिंग किए हैं। जी। और ये बहुत मशहूर फिल्म होने वाला है, जी। जो छत्तीसगढ़ के निवासी तो का, अन्य राज्य के लोग भी ये छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर उतावला है। जी। तो ये सर आपकी पहली फिल्म है? ये मोर पहली फिल्म है। जी। मोर संजय भाई है। जुड़े हो एकर बारे में थोड़ा सा? मोर संजय भाई है, हमन ग्राम डमरू के दोनों निवासी हन। जी। वो श्री सीमेंट में परमानेंट है। जी। हमर दोनों भाई के सदियों से अच्छा संबंध है। जी। वो साहू है, मैं राजपूत चौहान हूँ। जी। और दोनों के ऐसी मित्रता है, जी। कि मैं का बताऊँ कि दोनों सग भाई की तरह हमन रहिथन। जी। वो मोला सही, मैं सुने कि वो फिल्म बनात हे, जी। त मैं कहे, "भाई, मोला तो कोनो मेर जगह दे दे।" त मोला थोड़ा से जगह दिस हे भाई, जी। जैसे भी जगह दिस हे, बहुत धन्य हो गए मैं। जी। संजय भाई धन्य भाई है मोर, जो लक्ष्मण की तरह मोर भाई है, पग पग में साथ मोर देथे, मैं भी ओकर साथ देता हूँ। जी। और जो हीरो बने हैं संजय भाई हा, ओम बहुत ओकर भगवान से मैं प्रार्थना करता हूँ कि बहुत ऊंचा कई फिल्म बने और निवेदन करत हूँ, हर फिल्म में मोर कोई से कोई छोटा बहुत रोल दे दे, जी। ताकि मैं भी उस रोल में कम से कम अच्छा किरदार के रूप में निभाऊँ, दिख सकूँ मैं भी। और धन्य है हमर भाग कि डमरू गांव ला आज दूर दराज के दुनिया भर के आदमी मन जानथे। बिल्कुल। चूंकि रायपुर जिला में डमरू गांव ल नहीं जानत रहिसे। जी। आज रायपुर जिला तो का, अन्य राज्य भी जाने लग गे डमरू गांव ला। बिल्कुल। काबर यहाँ के जो मंदिर है, ओकर साथ साथ मंदिर के बारे में ज्योत भी यहाँ प्रज्वलित किए जाथे, जी। जेमा हमर छत्तीसगढ़ के अलावा अन्य राज्य के भी ज्योत जलाथे और जला करके अपन मनोकामना पूर्ण कराए बर कराथे, ज्योत जलाथे, ओकर मनोकामना जरूर महामाया मंदिर, महाकाल महामाया मंदिर कृपा करके ओकर मनोकामना पूर्ण करथे। जी। और यही आशीर्वाद मोर संजय भाई ऊपर लगे हुए है, जी। और मोर ऊपर आशीर्वाद है महामाया मंदिर के, जी। कि सदैव मैं महामाया के दर्शन करथौं और करे के बाद मैं आप लोगों से निवेदन करथौं कि एक बार डमरू जरूर आके देखो, महामाया मंदिर के दर्शन करो। जी। तो संगवारी हो, आप मन ला बहुत सुघर जानकारी मिलिस होही और बिल्कुल आप मन डमरू गांव आके यहाँ के दर्शन कर सकत हो, महामाया माँ के दर्शन कर सकत हो, ओकर कृपा पा सकत हो। साथे साथ जोन संजय साहू हे, जेन हा वो फिल्म इंडस्ट्री में अपन नाम बनावत हे, सबके मया दुलार, गांव वाले मन के, भैया मन के, सबके मया दुलार आशीर्वाद से वो फिल्म इंडस्ट्री में एक अलग नाम बनाए हे और ओखर फिल्म में काम के तारीफ भी होत हे। एखर पहली भी फिल्म आए रहिस, ओमा भी तारीफ होत रहिस और ये फिल्म अभी अच्छा जोरों शोरों से अच्छा से बना चुके हे, तो बहुत जल्दी ये फिल्म आने वाला है, आप मन भी तैयार रहू। और हमन नवा वीडियो में मिलबो, वो जगह जहाँ पे है पुरातत्व विभाग से का कुछ मिले है, ओखर बारे में कवर करे कोशिश करबो। तो संगवारी हो, बस अतने ही जानकारी आज के लिए, और ऐसने ही लगातार कुछ कुछ छोटे बड़े खबर देखे बर आप मन देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।